ते केह् फायदा तुसें दो जने मेरे कन्नै ग्रां जुड़े, कोई जे तुसें कोई ढोडा मिगी मक्कें दा नेईं खलाया, साग नेईं खलाया, केह् फायदा लग्गा तुं'दा? दियां मक्कां निक्की निक्कियां न, जेल्लै बड्डी बड्डी होगी आपूं पजागे। इस ग्रां दा ढोडा। अजें हून गै गोड्डी करियै सम्मी ऐ। उप्पर साग, अबा उप्पर परानियां मक्खन। पिछले साल्लां दी ते होङन निं कुतै। हां, है ना। हां, ते कोई भेजो कोई 5 किलो हारा आटा कोई, इ'यां गै फायदा केह् फिर तुं'दा? 5 किलो आटा केह् फायदा, तुसें इक्कले thank U कन्नै ढिड्ड भरोची जाना मेरा। Thank U मिगी ऐड करने लेई, thank U मिगी ऐड करने, thank U केह् करना में? Thank U करना, गुआची जाना इ'यां गै, जि'यां भान घट्ट गुआची जंदा। सर जी, एड्डा दूरा भेज। 5 किलो कोई मक्कें आटा भेजो, मक्कां भेजो, भुन्नियै खां, तुसें चेता करां। स्हेई, मक्कां हाली निक्की निक्कियां न ते हाली उं'दे लग्गियां निं इद्धर अल्लै म्हल्लै। निक्की निक्कियां, हून तुसें 18 सालें दियां होङन तां भेजनियां न। हां सर जी, 18 बी नेईं, अबा 15-16 दियां ते होनियां चाहिदियां नी। ना, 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 तुस इक कम्म करेओ, जेल्लै मक्कां 18 सालें दियां होई जाङन तां गै भेजेओ। 18 सालें दियां पूरियां? हां। ठीक ऐ, ठीक ऐ। जेल्लै मक्क 18 सालें दी होई जाग, ओह्दा वोटर कार्ड बनी जाग, आधार कार्ड बनी जाग, फिर भेजेओ। लाइसेंस बी बनना चाहिदा नी, आपे चली जाओ कन्नै। लाइसेंस कक्ख निं करना। चलो ठीक ऐ ना। होर भैया, तुस ब्याह् बी गेदे हे आशीष सर हुंदे? हां, गेदा हा में, मगर कसम कराई लैओ जे में रुट्टी दा ग्राह् बी खाद्धा होऐ ते। एह् बी गल्ल ऐ, मां, गुलाब जामुन, चाम्पां, कोई छोड़ेआ निं होना कक्ख बी। ओह् रुट्टी च निं ना आंदा, रुट्टी च निं ना आंदा। अच्छा, स्टाल ओह् लग्गेआ ना, रुट्टी निं, रुट्टी दा निं बनाना बी चक्खेआ ऐ। मेरे कोल जित्थै मर्जी, जिस मर्जी मंदर मस्जिद कसम कराई लै, रुट्टी दा दाना निं चक्खेआ में। स्टाल में खाद्धे न। पानी पुनी ते पीता गै होना। पानी शानी ते पीता गै होना, कोल्ड ड्रिंक शोल्ड ड्रिंक, थोह्ड़े बहुत ड्राई फ्रूट बगैरा। में तुसें सनाना, में स्टाल कोई निं छड्डेआ ऐ, रुट्टी दा दाना निं खाद्धा। रुट्टी दा दाना नेईं खाद्धा? ना। स्टाल इक निं छड्डेआ। मन्नेआ, मन्नेआ फिर तुसें। मन्नेआ ना? में तुसें केह् सनां, जि'यां में हाल अंदर जि'यां बड़ेआ ना में, आहो। ते में अपनी ओह् बेल्टा दियां ना दो लुप्पियां पिच्छें करी लेइयां। अच्छा। महैं, एह् बाद च फुल्लना ऐ। स्हेई गल्ल। हां। लफाफे नेईं लेते दे कन्नै? नेईं, लफाफे नेईं लेते दे हैन में। लफाफे केह् करने, सारा टब्बर गै लेई गेदा हा कन्नै, लफाफे कुसी खलाने हे? अजकल बेही होई जंदी फिर दूए दिन पता लग्गदा। हमारे लिए ले आते, हम भी तो थे बंदे। ओ, मुझे क्या पता था आप फलाफे में ले लोगे आप। फलाफे में, हम फलाफे में भी ले लेते हैं, हम बिना फलाफे के भी ले लेते हैं। आप भेजो तो सही। अगली बार किसी शादी में गए ना तो याद रखना कि फलाफे में डाल के हमारे लिए ले आना। जरूर, जरूर। में तुसें ब्याह दा किस्सा सनाना। में जिसलै गै अपना बैठे दे अपना स्नैक्स स्नूक्स इंजॉय करा दे, जि'यां गै कुड़ी मुड़े दी एंट्री होई, अपना म्यूजिक शूजिक बज्जेआ, हैं? जी सर जी। ते मेरे इ'यां अंदरू आवाज आई कि असें बैठना निं चाहिदा ऐ, उट्ठी जाना चाहिदा, श्रद्धांजलि देनी चाहिदी मुड़े दी, मुड़ा फाह् लग्गन जा दा, ठीक ऐ। उट्ठेआ, फ्ही श्रद्धांजलि दित्ती, फ्ही जिसलै ओह् स्टेजै पर चढ़ी गेआ, फिर जाइयै बैठेआ, अस दोबारा खान लग्गे आं। एह् होंदी ऐ एटिकेट्स। कुड़ी आह्ली साइड कुसै ध्यान निं दित्ता। कुड़ी बी ते इन्ना सैक्रीफाइस करियै गेई ऐ ना। अस मुड़े आह्ले पासै, असें मुड़े गी दित्ती श्रद्धांजलि, भाई, सिद्धी जेही गल्ल ही आ, ठीक ऐ? ते एह् होंदियां तमीजां, एह् होंदियां लिहाजा, इसी आखदे एटिकेट्स कि भाई कोई मुड़ा कुड़ी आ दे, उ'नेंगी श्रद्धांजलि देओ। कुड़ियें च घट्ट होंदा थोह्ड़ा, खास करियै मुड़े गी श्रद्धांजलि देओ, भाई, फाह् लग्गन जा दा ऐ। आहो, कुड़ियां बी ते अपना मां प्यो छोड़ियै सब किश, नेईं ते माऊ गी आर्डर करियै सब किश बनवांदियां न ते उत्थै जाइयै सब किश बनाना पौंदा आपे। लै भाई, लग्गी जफ्फी हून कुड़ी मुड़े भराई दा। नेईं, सारे गै इक्कै जेह् होंदे न, कुड़ी मुड़ा बराबर न। बराबर होंदे न, बस इक छड़ी, बाकी सब बराबर होंदा ऐ, छड़ा इक बेलन चकला कुड़ी ने पकड़ना होंदा। बराबर न, अज्ज दी डेट च कोई निं ऐ, सारे इक्कै जेह् न। सब बराबर। जिन्ना कुड़ी फाह् लगदी, इन्ना मुड़ा फाह् लगदा। उन्ना बराबर ऐ। लड़ाई दोनें दी बराबर गै लगदी ऐ हल्ली। फाह् गलेआ लगदे न, लक्केआ। जि'यां मर्जी लगदे, पर लगदे फाह् गै न। ओह् बी गल्ल ऐ। भैया, आंटी कुद्धर न? आंटी होर इसलै न रजौरी। रजौरी? हां जी। रजौरी कुत्थै? रजौरी केह्ड़ी जगह ऐ, एह् निं पता, बट एह् ऐ कि मेरी भरजाई दी जॉब ऐ उद्धर, और उं'दी बेबी छोटी ऐ ते ओह् उद्धर गै रौंह्दे न। हून उ'नेंगी कोई 1.5 म्हीना होई गेआ उद्धर गेदे। पुंछ आह्ली साइड? आई गेई शांति दी। हां जी? नेईं, नेईं। में हा पिच्छें मम्मी गफा चले। मिकी चली दे। अच्छा, उद्धर बोल रहे हो। भैया, सवेरे स्कूले जानी। दिक्खो, में दिक्खो, कोई सामने आई जाए, तुसें, मम्मी आई जाए, तुसें डांट डूंट मारै, में हैनी डरदा डुरदा। में सिद्धा जाइयै पैरें पेई जन्ना होन्ना, में हा, "माफ करो भाई।" नहीं, नहीं, ऐसा कोई नहीं है। हाँ। हेलो, मेरी नानी जी। तुसें सवेरै पता लग्गना जे मम्मी सुना दी होग। मम्मी है ही नहीं इधर भैया। नेईं, आई ते है बाज कुतै। नानी आए हैं अंदर। अच्छा, नानी आई ऐ। जिनके पास मैं रूम में रहती हूँ ना, वो आए हैं अंदर। अच्छा, नानी केह् आखना आई, ते कुक्कड़े त्रै सीटियां बज्जी ते कुकर बंद करी। नहीं, नहीं, 9 बजे हैं, वो मेरे पास बैठे हैं, उनको पता है ये लाइव चल रही है। अच्छा, नानी बड़ी माडर्न ऐ तुं'दी, तां मेरे नानी ने बी एंड्राइड फोन रक्खे दा होना ते आईफोन कोई। नहीं, नहीं, वो मेरे फोन से ही बात करते हैं, वो मेरे फोन से ही बात करते हैं। देओ फ्ही नानी दी बी आईडी, नानी ऐड करने आं। नानी ने आईडी गै निं बनाई दी ते एह्दा मतलब कल बनाई देनी पौई। बनाइयै देओ नानी दी। कल बनाई दिन्ने आं। Why should girls have all the fun? Yes. है ना? यस। हां, नानी बनाई देओ। यस। इ'यां चित्त लग्गे दा रौंह्दा। Yes, yes. होर भाई, दिक्खो, में ते गल्लां करी करी थक्की गेदा, मेरी ते थोह्ड़ी सेह्त बी ठीक निं ऐ। ठीक है फिर, बाय भैया, बाय। चलो फ्ही सुख सांद देई ओड़ेओ बेह्ड़ै म्हल्लै सारै। सारें गी बेह्ड़ै म्हल्लै अग्गें पिच्छें सारें गी। सच्ची मेरी तरफों बी आंटी होरें गी बी, आंटी होरें गी बी, इ'नें गी बी। इं'दा नांऽ केह् ऐ? इं'दा नांऽ में हाले पुच्छेआ निं ऐ, लिखे दा इत्थें अपना आशी भगत। आशी भगत? हां जी। बाय आशी। इ'नेंगी बेस्ट ऑफ लक आखी ओड़ो बेचारी, 11वीं दा रिजल्ट आने दा ई आ। 11वीं दा? हां। 11वीं दा रिजल्ट निं निकलेआ? दा मतलब 11वीं पेपर दित्ते दे, 11वीं दे घाबरी गेई ऐ। कोई गल्ल निं, 9मीं ते 11वीं च कोई फेल निं होंदा, तूं टेंशन ना कर। लै, लै खुश हून, दे गोड्डे छाल हून, केह् दिक्खा दी? 12वीं मौके टेंशन करेआं अगला साल। तां गै 12th दी स्टडी स्टार्ट करी ओड़दी। लै भाई, दिक्खा किन्नी शैल खुशखबरी सनाई ऐ, किन्नी शैल खुशखबरी सनाई। ते 11वीं फेल होई गै निं सकदी। मेरी गल्ल मन्न ते कोठे चढ़, छाल दे। ट्यूशनां टैशनां शुरू करी ओड़ी दियां। पक्का फेल होई जाना। ट्यूशनां शुरू करी ओड़ी दियां नी। जिंदगी च गै फेल होई जाना। जी, अच्छा, इन्ने ट्यूशनां शुरू कीतियां नी? एह् निं पढ़दी ट्यूशन ट्यूशन, एह् अपना सेल्फ स्टडी पर ज्यादा विश्वास रखदी ऐ। आखा दी 12वीं स्टडी त्यार शुरू करी ओड़ी दी ऐ। कोई निं, छड़ाओ कन्न। तुस सनाओ, तुस चमकी दे भूत बस। पैह्लें ट्यूशनां पढ़ांदे हे ना, केमिस्ट्री पढ़ांदे हे, केह्दी पढ़ांदे हे? में 10th धोड़ी कंप्लीट साइंस पढ़ाना और 11वीं अकॉर्डिंग पढ़ाना बायोलॉजी। नींदर लग्गी दी अक्खियें गी। बड़े गै ज्यादा इंटेलिजेंट। नींदर निं आखदे हैन। हां जी। इसी नींदर नेईं आखदे हैन, मी दवाई खाद्धी, परसा पवा दी। ठीक ऐ फिर सर जी, बाय फिर। तिग्गड़ बोलते हैं उसको। Thank U मिगी ऐड करने वास्तै, thank U. चलो ठीक ऐ, फ्ही सुख सांद देई ओड़ो बेह्ड़ै म्हल्लै ते मक्कें दा आटा भाई पजाई ओड़ो ते चंगी गल्ल ऐ। आहो, नेईं, एड्रेस, चलो, में एड्रेस ते चलो में तुप्पी लैङ। हां जी। पक्का, पक्का। साग निं होंदे। पर अगले साल धोड़ी पुज्जेआ, में पक्का पजांग। में इक गल्ल ऐ, मगर अपना मक्कां पजानियां तुसें टांडे समेत। टांडे समेत? कोई गल्ल निं, कोई गल्ल निं, निक्का नेहा टांडा कन्नै रौह्ग। निक्का नेहा गै, पूरा टांडा भेजना तुसें, भरोटा पूरा। उप्परा बी कट्टी ओड़ना, थल्ले बी कट्टी ओड़ना, बिच थोड़ा जेहा रक्खना। ना, पूरा पूरा भेजना तुसें, फिर हमने बाद में पट्ठे पुट्ठे भी बनाने होते हैं ना। फिर हम फोटो खींचेंगे, कल जाएंगे नीचे डुल्ले में, वहां से फोटो खींचेंगे, वो सेंड कर देंगे, अदरवाइज हम नहीं पहुंचा सकते भाई। नहीं तो टेम्पो पे डालेंगे, इधर से गाड़ी में डालेंगे, आप वहां से बंद होई गेई। मक्क हम खा लेंगे और बाकी पट्ठे पुट्ठे डंगरों को पा देंगे। ठीक है, डंगर कितने हैं आपके घर में? डंगर मियां है घरा च। बस, चलो, नंदी बैल तो होगा ना कोई आते जाते रास्ते में। डंगर डुंगर नेईं रखदे हैन साढ़े इत्थै नी, जेह्ड़ी साढ़ी लोकैलिटी ऐ, इत्थै नेईं ऐ कुसै ने बी रक्खे दे हैन। में ते इ'यां गै, दरअसल मिगी सारी चीजें दा पता ऐ, इस करियै में एह् गल्लां गुल्लां करना, बट एह् ऐ कि साढ़े इद्धर नेईं रक्खे दा कुसै ने। हां, बट मिगी पता सारा। पता सारा ऐ मिगी। तो मुझे भी सब कुछ पता है। विजिट करना, कुछ ना कुछ सिखदे रौह्ना। तो मेरा भी ऐसा ही है, इतना नहीं है, डोगरी का भी इतना नहीं है मेरा, मतलब फ्लो भी अच्छा नहीं है, लेकिन फिर भी मतलब कोशिश करती हूँ मैं। हां, इंग्लिश ते में आखां, में इ'यां तलैसी तलैसी बोलना ना, तुसें स्हाब लाई लैओ। Yeah, boys played very well and the pitch was so good and umpire was my चाचा सौह्रा, you know. अंग्रेज चले गए, बस अपनी जे पीछे छोड़ गए। में दो त्रै लाइनां रट्टी दियां, में उ'ऐ बोली ओड़ना जित्थै दिक्खो commentary. Yeah, boys played very well and the pitch was so good and the umpire was my चाचा सौह्रा। में 15-20 रट्टी दियां, ते तुसें गी ठीक ठाक होंदी, में 15-20 रट्टी दियां, सारा उ'ऐ चपकाई ओड़नी होन्नी आं। I know, we know, you know. I know, we know, you know, everyone know. We all know. Yes, sir. हैं? Yes, we all know. चलो। Thank you very much. चलो ठीक ऐ जी, मता मता धन्नवाद तुं'दा ते साढ़े कन्नै जुड़ने लेई, गल्लबात करने लेई। और में चाह्न्नां इ'यां गै तुस वीडियोज़ दिखदे हसदे र'वो और अगलें गी सजैस्ट करा करो, जेह्ड़े बी थुआढ़े कन्नै जुड़दे न लोक, ठीक ऐ? जी सर। उ'नेंगी बी सजैस्ट करा करो, ठीक ऐ? जी सर, पक्का। चलो ठीक ऐ फ्ही, जै माता दी। आंटी को नमस्ते देना मेरे, बाय। ठीक ऐ, ओके जी, बाय।